अच्छा लगे करके आए, मैंने अच्छा तो लगिस हवय। अच्छा, अच्छा लगिस हवय। हाँ। रुक, रुक, रुक। बहुत अच्छा मूवी था और ऐसा लगा कि कहीं पे भी बोरिंग फील नहीं हुआ और बहुत एंटरटेनिंग था। एक साथ बैठ के पूरी फैमिली देख सकते हैं, ऐसी मूवी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक ठन अउ फिल्म लग चुके हे अउ फिल्म के नाम हे हंस झन फंस जाबे। तो पब्लिक मन काय कहत हे फिल्म ला लेके, अउ बहुत दिन बाद जो है, टाकीज में फिल्म लगे हे छत्तीसगढ़ी फिल्म। तो चलो पूछथन दर्शक मन ला कतना लुभा पाए ये फिल्म हा अउ कतना हंसा पाए या का शिक्षा दे हे ये मूवी हा। चलो बात करथन दर्शक मन से। अच्छी लगी। का कुछ बताए पिक्चर में? अच्छा लगा, एक नंबर लगा, थोड़ा देखने लायक है। देखने लायक? हाँ, देखने लायक है। और पब्लिक आएंगी अभी बहुत, बस। तो दीदी, कैसे लागिस पिक्चर हा? का कुछ कहा? अच्छा हवय। का देख सोच के आ रहे पिक्चर ला देखे बर? अब अच्छा लगे करके आए, मैंने अच्छा तो लगिस हवय। अच्छा, अच्छा लगिस हवय। हाँ। दीदी, ते बता, पिक्चर में का कुछ संदेश देत पिक्चर हा? ठीक लगिस हे, अउ का बता सकत? पिक्चर ला देख के का लगिस हे? अच्छा लगिस हे, पारिवारिक टाइप, हाँ, ठीक। का कुछ शिक्षा मिलिस हे? अब ठीक लगिस हे, उतना ही जाना। अच्छा, उतने बस पता है। चल दीदी, ते बता, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। पिक्चर के का ठन रोल जो आप मन ला पसंद आइस होही? मोला नहीं है। अच्छा है? कैसे है पिक्चर? ठीक है। दीदी बताओ, पिक्चर कैसे लगिस हे भाई? अच्छा है। कैसे लगिस? ठीक लगिस। कौन से जगह जो है आप मन ला प्रभावित करिस हे? मन बताही मन ला, मैं नहीं बता सकता। वो लइका मन बताथे जी मन। पिक्चर कैसे लगिस हे? बढ़िया है। सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज ये प्रभात टाकीज में जो 22 तारीख के जो पिक्चर लगे हे, देख झन फंस जाबे। एक तो लगे रहिस हे हंस झन पगली फंस जाबे, अब ये हे देख झन फंस जाबे। वो भी बहुत अच्छा रहिस हे, ये भी बहुत अच्छा पिक्चर है। अउ आप मन ये प्रभात टाकीज में देखे ला आवव ये पिक्चर ला, अउ एमा से कुछ सीख भी मिलथे। एखर ये मतलब नहीं है कि देख झन फंस जाबे, है ना, ये तो मतलब ये टाइट, मतलब सब मेन हेडिंग है कि देख झन फंस जाबे। पिक्चर के स्टोरी भी बहुत अच्छा है, एमा से सीख मिलथे, है ना। तो प्रभात टाकीज में देखे ला, मोर नाम सूर्यकांता सोनी है। आवा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एमा गाना भी बढ़िया है, बहुत ही अच्छा है, रुक रुक रुक, है ना। और भी बहुत से गाना है, लेकिन ये गाना सबसे हिट है कि रुक रुक रुक, है ना। तो रुकबे तभी तो देखबे, तभी तो फंसबे ना, तेखर सेती ये गाना डाले गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद। पिक्चर अभी देख झन फंस जाबे। बढ़िया। कैसे लगिस पिक्चर? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अइसन पिक्चर तो बने नहीं है, अउ बने हे खल बहुत बढ़िया बढ़िया बने हे। बाकी ओमा के जोन कहानी है, कहानी में बहुत अंतर है बेटा। मोला खुद इतना अच्छा लगिस हे कि शब्द के और अपन पारंपरिक, ये दोनों बहुत मस्त गे हे। डायरेक्टर, एक्टर, कलाकार सब ले मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। मैं अशोक सारथी बेमेतरा से। अउ पिक्चर में का कुछ संदेश दिस हे पिक्चर ह, छत्तीसगढ़ के मन ला का संदेश देना चाहत हे? बस हम मतलब छत्तीसगढ़ के आदमी मन ला ये संदेश देना चाहत हन कि एक परिवार के साथ बैठ के देखे के लायक सही होना चाहिए, पारिवारिक होना चाहिए। बस यही संदेश मोर मुख्य है। बहुत बहुत धन्यवाद। पिक्चर कैसे लगा आप लोग? बहुत अच्छा मूवी था और ऐसा लगा कि कहीं पे भी बोरिंग फील नहीं हुआ और बहुत एंटरटेनिंग था और युवाओं को भी बढ़िया संदेश रहा। और ये बोल सकते हैं कि ना, कहीं पे भी ऐसा नहीं लगा कि हम एक नज़र कैसे हटाएं करके। बहुत अच्छी मूवी थी। और आप क्या कहना चाहेंगे? कॉमेडी तो सुपर डुपर हिट और एक बार सबको देखना चाहिए, 100% सक्सेसफुल मूवी, बहुत ऑल the best. एक बार वाकई में सही, सभी लोग आएं, देखें, बहुत पारिवारिक मूवी है, सभी लोग आना चाहिए, सब एक साथ बैठ के पूरी फैमिली देख सकते हैं, ऐसी मूवी है।